आप उन तै कहोगे तो मान जाएंगे वे। मैं क्या खातर कहूंगा, बावळा है वो? उन्नै जो बात कह दी ना, वा कती 16 लाख की कही है, समझ गई? अपणे काम में ध्यान दिया कर, और या पढ़ाई लिखाई के बणेगी? भाभी। हाँ? तेरा सही है, तन्नै कोई रोक टोक कोनी, जब पूरे दिन फोन चलाई जा। अर जब मैं 2 ही मिनट फोन हाथ में ले लूँ ना, जब भी सारे नू आवैंगे, बेरा ना मन्नै बम ले लिया हो हाथ में। हाँ तो घर का काम करा है पहले मन्नै सारा, नू कोन्या अक काम के टाइम पे फोन लिए बैठी हूँ, अर फेर किमे जरूरी काम कर रही हूँ मैं इसमें। भाभी, आपनै बेरा है ना, आजकल ऑनलाइन होमवर्क भी आया करै, लेकिन घर के उस खातर भी फोन ना देंदे। हाँ, मन्नै बेरा है इस बात का। फेर मेरे तै कौन सा चलाण दे हैं? माँ देखती है, देख के बड़बड़ करेगी। बस ठीक है, मैं तो जबरदस्ती लिए बैठी रहूँ। चाहे किसी तरह ही लेके बैठते हो, लेकिन बैठो तो होए। मेरे तो वो भी सुख कोनी कि मैं चला लूँ। इब मैं के करूँ मनीषा, जब थारे घरक्यां की सोच या है कि ना तो फोन चलाणा, ना छोरी नै घर तै बाहर जाणा, ना नू करणा, तो इब उसमें मेरा जोर तो चाले कोन्या। हाँ, मन्नै जो काम है वे तो मैं करूँ ही देख। इब आप पढ़े लिखे हो, जिब आप ये सारी बात समझो हो, लेकिन घर के बहुत पुराणे ख्यालात के हैं, वे ना मानें इन सारी बातां नै। कोई बात ना, घर के भी मानेंगे धीरे धीरे। देखो धीरे धीरे कद होगा वो। जा, तैयार हो ले, कॉलेज खातर टाइम हो रहा। ठीक है। कितनी बार हो गई आज तो। माँ, मैं जाऊँ कॉलेज में, ठीक सै? कॉलेज में तो ठीक सै, टिफिन ले लिया? माँ, आज है ना, मैं बाहर तै खा लूँगी, मेरा जी कोनी करता। तो जी तो तेरा ये लत्ते पहरण नै कोनी करदा? के पहर राख्या यो? माँ, इनमें क्या खराबी है? खराबी है, सूट सलवार पहर, दाऊं गळ में चुन्नी ले, ढंग की लागै? के सांग बणा राख्या, के डालिए बाल, जणो। माँ, वो जमाना गया जिब छोरी सूट सलवार पहरा करती। कॉलेज में जाकर देख, सारी छोरी वेस्टर्न ड्रेस में आवैंगी, कोई जींस टॉप, कोई किमे, कोई किमे। किसे नै देख के ना जिया जा, अपणा हिसाब देख्या कर, तौर तरीके म्हारे के सै। तो माँ, ज्यूकर और टाबर रहेंगे, नू तो रहणा पड़ेगा ना कॉलेज में, घर बरगा थोड़ी ना वो। और टाबरां कै मार गोली, जो मैं कहूँ सूं वो मान ले ना। तो माँ, इसमें छोह मारण की कौन सी बात हो, आराम तै भी कह सकै है ना। आराम तै कोनी, मेरे तो खड़े कर दिए तन्नै शर्म नै, ठीक है? मेरी बिल्ली मन्नै म्याऊं हो रही तू, शर्म आ थोड़ी घणी तन्नै माँ कै स्यामी नू बोलदे हाणी। माँ, मैं स्यामी कोनी बोलती, मैं बस बताऊँ हूँ कॉलेज में क्यूकर टाबर रहा करै, तो उस तरह तो मैं रहूंगी ना, सब तै न्यारी क्यूकर दिख जाऊं? सब तै न्यारी का तो बेरा कोनी, मन्नै तो इसी लागै सै ज्यूकर खेत में डरे खड़े कर दिया करां, वो लागै सै मन्नै तो। माँ, वो कह्या करै ना, कपड़ा चाहे किमे पहर लो, बदन ढकेड़ा होणा चाहिए, तो देख लो। के देखूं? इब तू मन्नै समझाण आली होगी ना, मेरे जितनी लाम्बी होगी। ठीक सै माँ, मैं ना जाऊँ हूँ, मैं लेट हो रही हूँ। तेरी बकवास कोनी खत्म होवै। तू सुणाण लाग गई ना तो उड़ै क्लास में लेट हो जाऊंगी मैं। बकवास? अगला घर जागी ना, उड़ै भी बकवास होंगी ये तो। माँ बाप उड़ै भी डांटेंगे, यो कोनी पहरणा, यो कोनी खाणा, यो बैठणा सै। तो माँ, ब्याह के पाछै देखांगे, नहीं भी तो मैं घर नै ही हूँ। ठीक सै, मन्नै समझाण में कसर ना छोड़ राखी तेरे ताईं, फेर तू ना मानै, कोई बात कोनी, आण दे तेरे बाप नै, कहूंगी, या कोनी मानै, ये पहर के जा कपड़े। और तेरे तै सिखाए किसनै है कि तू ये कपड़े पहरया कर, या सलाह दी किसनै है तेरे तै? माँ, सिखावै कौण था? ये बाजार में मैं खुद जाण लागी, खुद अपनी पसंद के कपड़े लेके आऊँ हूँ, तो मन्नै अच्छे लगेंगे, वो ही लेके आऊंगी ना मैं। और लेके आऊंगी तो रुपये लागेंगे, पहरने ही पड़ेंगे। मैं जाऊँ हूँ माँ इब। जी तो ऐसा करै है, पढ़ा दी तो ना पढ़ाई, मुक्या गेल। आए, थोड़ी घणी लिहाज शर्म सै के ना तेरै? के हो गया? के हो गया? इस बेड पै तो उठण का टाइम होया करै, अर उठ के एक बार बैठा ना करै दिन में, अर तन्नै सारा काम तो मोधा मार राख्या है, आके उल्टी फेर बैठ ज्या है। बस सुणाण खातर बहाना चाहिए थमनै। पहले देख के आया करो काम के कर राख्या है के ना। रोटी पो राखी है? सारां के टिफिन पैक कर राखे हैं और उसका मनीषा का टिफिन दे भी दिया, जा भी ली कॉलेज में, और के करूं? कॉलेज में? ए मनीषा की तो छोड़ तू, मनीषा तो जमा मनमानी करै है, वो और तन्नै अपणे पैरे चला ली। के मनमानी कर दी, के? के मनमानी? कह्या कोनी मान्या मेरा? के कह्या ना मान्या? छोरी की बात करूं सूं। हाँ, उसे की मैं बूझूं, के कह्या कोनी मान्या? मैं सुबेरे नू बोली पाणी की बाल्टी धर जा, मेरे पै उठै कोनी नहाण घर में। वा जा सर, वा जा, सुणै कोनी। ना वा कदे ओड़ काम नै कोनी नाट्या करती, किसा ए काम होंदा, वा तेरी पैड़ा पै चल रही है, उसका परान देख्या सै तन्नै? इसा के पहर गी माँ, जींस ए तो पहर के गई होगी, कौण ना पहरता रे? म्हारे घर में ना चालै ये चलत्तर, ना हमनै कदे देखे। तो थमनै कोनी देखे होंगे, थारा टेम अलग था, इब का टेम अलग है। देख लिए, तू बिगाड़ के छोड़ेगी छोरी नै। मन्नै के बिगाड़ दी माँ? बिगाड़ दी रे। आज तो वा जींस पहर के गई है, तड़कै वा इतनी इतनी कैपरी पहर के जागी। माँ, ये बिना मतलब की बात तो करे ना, इतनी तो उसमें भी समझ है, पागल कोन्या वा। समझे तो कोनी, तेरे आली चाबी भर रही है ना उसका दिमाग में इब। ठीक सै माँ, किमे मान ल्यो इब। मैं तो कोन पहरती जींस, मेरे आली चाबी भर रही है। फिर तू उसने क्यों पहरावे है? नू भी कह सके है, नणद बाई ढंग से चली जा स्कूल में। हाँ, मेरे तो और चिड़न लाग जा वा, नू और सोचे माँ बाबू तो कहा करते हैं, भाभी और पाछे पड़गी। फिर कहा जागी, तेरे के गुमड़े लिकड़े सै? अगली ने पसंद है तो पहनण क्यों ना देते, गलत थोड़ी है उसमें। उसकी पसंद ना चाले अर ना तेरी चाले मेरे घर में। ठीक सै। ठीक सै। खड़ी हो ले, किमे टिकड़ा दे दे मन्ने, मंदिर में तै आई सूं। चाह पानी दे दे किमे। तो शांति तो राख लो, मंदिर में तै आए हो तो भगवान का नाम लेके आए हो। दादी बनी बैठी सिराणे, शर्म भी कोनी, बेच खाई सारी। यही लिहाजा दिया था इनके घर का ना, अक सासू का सिराणे बैठ जे जांदा ही। ले घनश्याम धोरे फोन मिलाऊंगा आज तो। हेलो। सारा दिन फोन में लाग्या रहा करे। Hello, hello. हाँ भाई, क्या हाल है? ठीक है घनश्याम। देख। बढ़िया। अरे तन्ने बेरा कोनी, खरपाड़ी आ रही है म्हारे घर पे, बतला लेण दे। हेलो, कोई ना बोलता, कट गया। मेरी बात सुन, और भी किमे ध्यान है घर में? अरे हरामखोर, मेरी सासू की तरह बोल सुन के काट दिया उसने फोन। कह रहा, कै साल बाद उसका नंबर मिला था, बचपन का साथी है, कट्ठे पढ़े आते, मैं तो बतला लूंगा ले। के ब्याह की बतलानी हो तन्ने? डट जा, डट जा। अच्छा, नू बता, मैंने एक रिश्ता देखा है छोरी खातर। रिश्ता? छोरी खातर? ना, तेरी खातर है। अच्छा, छोरी इबे पढ़न लाग रही रे। तो पढ़न लाग रही तो के बात सै, ब्याहनी भी तो सै। ना, इबे कोनी ब्याहवां, पढ़ा के ब्याहवांगे, अगले के बेरा पढ़ावां ना पढ़ावां। इतना ब्योंत सै तेरा, पढ़ा के उसने ब्याहोगी, फिर न्यू कहेगी, मन्ने तो अफसर चाहिए। कौन देगा फिर तन्ने अफसर है? ब्योंत ने तेरे रुपये लाग गए, सरकारी स्कूल में पढ़े है। सरकारी स्कूल में इसी पढ़ाई हो है, जाने तू। ना, पढ़ाई पढ़ाई हो रही है, टाइम आ रहा है इसका, फिर उम्र लिकड़ जाएगी, फिर या घरां बैठी रहेगी, छाती पे क्यूकर बैठाए रखेगी सारी उम्र इन्ने? घरां? किसी बात करे है, छोरी घरां बैठी रहेंगी? न्यू मुंह बावे छोरियां खातर तो लोग। अरे भागवान, बात सुन, मन्ने बात कर राखी है, अगले तैयार सै, न्यू कहे, अक बनवारी जी आप कहोगे ना, अर तो हम छोरी अगर जो होशियार सै ना, अर तो ब्याह पाछे उसने आप पढ़ा देंगे। अरे जब खर्चा वे लाण लाग रहे, हींग लगे ना फिटकड़ी, और रंग भी चोखा होण लाग रहा है, तू क्यां तै बीच में बोले है? अच्छा, तेरे के रुपये लाग गए हैं, सरकारी कॉलेज में पढ़े फ्री। अरे तो भागवान, फिर सरकारी कॉलेज में इसी तो पढ़ाई हो, तू जाने है, प्राइवेट कॉलेज में पढ़ावेंगे, सुथरी पढ़ाई पढ़ेगी, तड़के ने किताब सर लाग जाएगी, तेरी ये मेरी ना शान बनेगी इसमें। कोई तसल्ली कोनी पढ़ावेंगे, आगे जाके सब बदल जाए हैं। तो अगले कहण लाग रहे हैं, मैं तो वा कहण लाग रहा हूँ, समझ गए? घणी अगाऊ तगाऊ बीच में मत बोल्या कर, तेरे तै कई बार समझा राखी है, मैं लूंगा ये फैसले, तू कौन है? या कोई जरूरी ना होंदी कि वे पढ़ावेंगे, जो कहेंगे वे करेंगे। काल वा बन्नो भी नू कहती थारे आली, अक सब किमे थारे तौर तरीके मैं करूंगी, करे है वा किमे? फूके ने अड़ंगे ने, क्यां का जिक्र कर रही है तू? मैं अपनी छोरी का जिक्र कर रहा हूँ, उसकी खातर बहुत बढ़िया घर बार देखूंगा, सुथरा रिश्ता देखूंगा, पढ़ा लिखा रिश्ता देखूंगा, और या भी पढ़ लिख के लाग जाएगी। ठीक सै, तू के किसे की मान्या करे? ना मानो तम किसे की भी। फिर तन्ने बेरा है तो क्यां तै बीच में झाग बिलोया करे तू? ठीक सै, कर ले जो किमे करे। मैं तो न्यू करूंगा। पाछे लास्ट में बेरा पाट जाएगा आपे। तेरी क्यों खाल जल्या करे फिर? भागवान, कदे किसे बात के ऊपर है ना शुरू में ए हाँ भर दिया करे। तू है ना पहला तो शुरू में सारी की सारी बात ने मथ दे, पाछे जाके फिर मान भी जाए। तू शुरू में क्यों ना मान जा? एक बात बताऊं, मेरा बाप कह्या करदा, बेटी रिश्ता देखा ना, जिसी चौखट हो ना, इसे गेट लगाने चाहिए। हाँ, ठीक है, तेरा बाप बहुत घणा समझदार आदमी था ना। हाँ। क्यों, म्हारा तो घर देख और उनका देख, पढ़ा देंगे और लेफ्टिनेंट लगा देंगे इसने। अपने आप लाग जाएगी या, होशियार छोरी है, तेरे की तरियां ना है मंदबुद्धि, खा खा के नाज तले तन्ने तो दिमाग दाब लिया, कदे न्यू बेरा है तन्ने के खा के चीज है। करम में होगी ना, तो या म्हारा घर भी पढ़ के लाग जाएगी, लाग के ब्याहवांगे। तो म्हारा इतना ब्योंत तो कोना, क्यूकर पढ़ाऊं इसने प्राइवेट में मैं? हाँ। सरकारी में जाए जागी, अर तो के पढ़ लेगी या? के पढ़ण ना के हो रहा है? तेरे 3000 रुपये तनख्वाह के तेरे, हाँ, तीन मेरे, पिलसण देण लाग रहा मोदी। हाँ, ठीक है, वो तो मन्ने ही बेरा है, आवे है, मोदी देण लाग रहा है। अर भगवान की दया तै म्हारा ब्योंत भी ठीक सै, लेकिन टाइम तै बालक ने ब्याह दिया जा ना, तो ये अच्छा हो, समझ गई? न्यू कहूँ सूं मैं। ठीक सै। बिना बात की बात आ गई। चल, ल्या दूँ। हाँ, ल्या दे जा। और गरम हो लिए थोड़ा सा पी के। माड़ा मीठा कम गेरिए उसमें, ले है अपने हिसाब की बढ़ा दे है, मुंह में माखी बड़न लाग जाए है। गुड़ की बनाऊंगी, सेधै कोनी। जा बना ल्या, जा। के मैं गुड़ की चाय माड़ी मीठी अच्छी लाग्या करे। तो के मैं बना के ते ल्या। अक बात बात में प्यावेगी। मेरा ना, हड़ मोड़ लुगाई सै। जब घी खिचड़ी हो जाए मेरी गेल्या, शर्म नहीं आती। आंदे या बात है। जब एक बार मना कर दिया, फिर दोबारा दोबारा जी करे। फिर मैं के किते एडमिशन लाण की कहूँ, घर नै पढ़ लूंगी मैं तो। एक बार फार्म तो भरवा दो, पेपर देण जाऊंगी बस। के करना है? मास्टर लागेगी? नौकरी धंधा का तो सुख होया करे, कोई तो नू चाहवै म्हारे घर में 2 रुपये फालतू आवे। तो हमने कोनी चाहिए तेरा सुख, ठीक है? अपना रोटी पाणी का करया कर। काम धाम करके जाया करूंगी, जो नौकरी भी मिलगी तो भगवान की तन्ने कह कौन सै, कमाणिये हम रहे घर नै, ये बहुआं की कमाई खावांगे? कौन कहे या बात अक बहुआं की कमाई खाओ? कहंदी कोनी, करणा चाहो या चीज। फिर के हो गया, पढ़ी लिखी हूँ कोई मैं, नू थोड़ी है किते फैक्ट्री में काम करके ल्याऊंगी अर वा खाओगे थम। तो पढ़ी लिखी है ना, कल बालक होंगे उन्हें पढ़ा लिए। और कोई धरती पे सै कोनी बालकां नै पढ़ाणिया? तो तू ही है फिर। ये है फिर। जो नौकरी लगेगी जाके बाहर। तो तुम क्यां नै उल्टी बात करण लाग रहे हो? थमने तो माँ बाबू और समझाने चाहिए, उल्टे मेरे पाछे पड़ रहे हो। अच्छा, उन्हें समझाऊं? मैडम जी कर रही है, उन्हें करने दो। तो गलती जब बताओ, जब मैं नू कहती हूँ फार्म भरवा के मेरा तो एडमिशन करवाओ, किते कोचिंग एक रीजन तो बता दे कि क्यां खातर पेपर देवेगी, के करेगी? नू तो देखो, मेरे बाबू ने कितने रुपये ला राखे मेरी पढ़ाई पे, किम्मे तो काम आवे। या बात तू सोच और तेरे बाबू तै बात कर, म्हारे तै क्यों कहे? मैं तन्ने साफ नाट गया। माँ बाबू ने तो मैं कहण जोगी सूं ए कोन्या, उनने की तो शिक्षा मार री है, उनने की कहेड़ी है या बात, अक बेटी आगले ज्यूकर राखै ना, नुए रहणा पड़ेगा तन्ने। तेरा कहण का मतलब यो है, हाँ भर लूँ और फिर तन्ने नौकरी लगवा दूँ, समाज में के मुँह रह जाएगा म्हारा? के कहेंगे लोग? अच्छा। बड़ी हाल कमावैं हैं, फिर भी लुगाई की कमाई खाण लाग रहे हैं। जिनकी बहू भाग जाए ना, वे समाज में नीची नाड़ करके चाल्या करें। जिनकी बहू नौकरी लागी रहे ना, वे सिर ऊंचा ही राख्या करें। जिन पर ढंग तै खाण कमाण का हो ना, अब फिर वे बहुआं नै बाहर भेजे, तो भी नीचा हो जाया करे। बस ठीक सै, जब थारी सोच या है ना, तो वा मैं ना बदल सकती। तो तेरी सोच भी ना बदल सकता मैं। हाँ भर लेगी पहले तो, फिर नाट जाएगी 1 मिनट में, बेरा किसा दिमाग हो रहा है। अपने घर में कोई सरकारी नौकरी ना लाग रहा। तो तू लागेगी? कोई नू कोन्या अगले जिंदगी भर का सुख है। इसी बड़ी पोस्ट पे भी ना लागे तू। दिखाई दूंगा, 15-20 हजार रुपये की नौकरी करेगी। वे 15-20 हजार सारी उम्र तो आओगे? तो इब कोनी कमांदे के, क्या ही कमी है म्हारे? ठीक सै, ढलती फिरती छाया है अभी। के बात है, भगवान ने बढ़िया काम चला रखा है। तो मैं कद कहूँ हूँ काम में नुकसान हो है, अब हाँ, तो तू बददुआ देगी के बे? क्यों मेरे साथ ये उल्टी बात करण लाग रहे हो, बिना मतलब के पेच लड़ाओ? रोटी खा लिया, आंदे ये बकवास है। आदमी दो घड़ी आवे है, आंदे फिर वे रामायण। एक दो कुर्ते भी सिमवाने पड़ेंगे, सांझ ने ले आऊंगा। बाबू, लो राबड़ी। बाबू। बेटी, के बात है? सिर के ऊपर ताप की तरियां खड़ी हो गई तू। कै तो तावली बता और ना जा, अपने काम में ध्यान दे। बाबू, काम ए था मन्ने किमे आप तै। मैं नू कहूँ थी, वो थारे बेटे ने समझाओ ना। के समझाऊं उसने, बालक सै वो? ना बाबू, मेरा पेपर है 3-4 दिन बाद, और वो ए बहू, बात सुन ले, और ये पेपर पेपर है, छोरे नाटदी होगी ना, ये मेरे तै तू दोबारा नटवाउण खातर आई है। ना बाबू, आप उन तै कहोगे तो मान जाएंगे वे। मैं क्यां खातर कहूंगा, बावला है वो? उन्ने जो बात कह दी ना, वा कती 16 लाखी कही है, समझ गई? अपने काम में ध्यान दिया कर, और ये पढ़ाई लिखाई के बनेगी? बाबू, नू देखो ना, सरकारी नौकरी हाथ तै निकल जाएगी, किस्मतां तै मिल्या करे। तन्ने सरकारी नौकरी मिलेगी? इसे कित के भाग लेखा कारी है तू? अपने काम में ध्यान दे लिया कर, चूल्हा चौका देख लिया कर। ए बहू, पहला बात बता दी है तेरे ती, ठीक सै? के बात बाबू? माँ तो और दिन कह थी मनीषा खातर, अक नौकरी लगा के ब्यावांगे। फिर तू उसकी बराबरी करेगी के? हैं? फिर मैं तू के चाहवे है, नौकरी कर कर तेरे पांख लाग जा? किसी बात करो बाबू थम, ना बसाण आली तो भी ना बसावे। तो इसा ए पढ़ना लिखना नौकरी लागना था ना, तो अपने घर तो नौकरी लाग गए। अरे म्हारे ऊपर क्यों खामखा तन्ने दलिया गाल राख्या है? तो मैं के बाबू नू कहूँ, मेरे ऊपर खर्चा लगाओ थम, पढ़ाई तो पूरी करे राखी है, बस पेपर ही तो दुआने। चूल्हे में दे दे तेरी पढ़ाई ने, के पढ़ाई पढ़ राखी है तन्ने, के आवे है तन्ने? अंत के मैं सै भी कोना, हमने सारी बार बरगलाई जा है। तेरी भाषा ने वो छोरा समझे सै, हम तो पढ़े लिखे सां कोन्या, हमने के बेरा के गिटपिट गिटपिट करते हैं। अच्छी बोले है, गलत बोले है, सही बोले है, गलत बोले है, हमने के बा, चार अंग्रेजी के बोल बोल कर न्यू कहे मैं पढ़ लिख रही हूँ। कुछ ना आंता तन्ने, काम कर लिया करे। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू, या बनेगी कलेक्टर। ना काम में ध्यान कोना देती। ये घर ने कौन इसकी माँ का लोग संभालेगा? भाभी, मैं तन्ने सारा घर में टोह। भाभी, तू रोवे? के बात होगी? के करूँ मनीषा, तेरे के पेपर है 3 दिन बाद, तेरा भाई साफ नाट गया। मैं सोची बाबू तै बात करके देखूंगी, बाबू कह देगा तेरे भाई तै। बाबू तो तेरे भाई तै घणा खिलाफ हो रहा है। कोई बात कोनी, माँ तै बात करके देख ले, माँ कह दे तो भाई ने। ना बस, ये मैं किसे तै बात ना करूँ, मैं भूल जाऊंगी अक मैंने पढ़ाई भी करी थी कदे, नाम भी ना लियो कदे जबान पे। तो भाभी, यो किमे सॉल्यूशन ना होया करे? के करूँ तन्नू बता, तो मैं न्यू सोचूं, ब्याह करा के दुखी पाई मैं। अपने बाबू के घर में पहले नौकरी लागना था मन्ने, फिर कराऊं रियो प्रथा। इसमें आपकी थोड़ी ना गलती है, किस्मत में जो लिख्या होया करे ना, वो होया करे। मनीषा, बात तो हुई थी पहले ये, अक हम पढ़ावां लिखावां ना आगे, यो सब ना करां, पर मैं न्यू सोचा करती, अक जब तन्ने पढ़ाण लिखाण लाग रहे हैं, तो आगे जाके मन्ने भी सपोर्ट करेंगे, ना रोकेंगे। मन्ने नू ना बेरा था, अक इसे भी काम हो जाएंगे। भाभी, तू देख, रो मत ना। अर तन्ने बेरा ना, मैं कॉलेज में जाऊँ, सिर्फ तेरी बदौलत जाऊँ हूँ, क्योंकि तू घर क्यां तै बात करे है, मन्ने भेजा है, वरना ये तो ना भेजे मन्ने कॉलेज में। कोई बात ना मनीषा, छोड़ इब तू, तू बस अपनी पढ़ाई पे ध्यान दे। और देख, मैं तो तेरे तै यही कहूँगी, ब्याह तो पहला कर ले तन्ने जो करना है, ब्याह पाछे कोई उम्मीद ना राखिए। अपनी किताबां नै उरे चूल्हा में दे के चली जाइए, अर पढ़ाई का नाम भूल जाइए बस। भाभी, तू टेंशन ना ले, मैं माँ तै बात करूँगी अर माँ कह देगी भाई ने। भाई तै कहण की मेरी तो हिम्मत है ना। ठीक सै, करके देख लिए जै मान्नै तो। हाँ, तू चुप हो जा, तू रोइए मत ना, ठीक सै? मैं पानी लाऊँ तेरे खातर। ये तेरे सोई फेर चढ़ गई हाथां पै अर थोबड़े पे। नहीं ली होगी दवाई? ले थी दवाई तो, रात नै ना दही खा ली थोड़ी सी। बदपरहेजण है तू। ये दही, चावल, केला, अचार, ठंडी चीज सारी छोड़ दे। तेरे ती नाट राखी है ना डॉक्टर ने, फिर भी खा जाए उनने। जीभ की लाड़ी है तू, असल में काबू में कोना तेरी जीभ। कदे तो शांत रह लिया कर बाबू। अरे बेटा देख, ये डॉक्टर ने नाट राखी है सीळी, सारी चीज वो खागी जो डॉक्टर ने नाट राखी है। कल सांझ ने दही खागी, देख आज मुसल से हाथ हो रहे हैं। मानने कोना। मर भी जाएंगे तो भी कोई वो नहीं। ये मरने अर मराने और के, तू रहण दे माँ, कितने ना मरे। इब लेके जानी पड़ेगी डॉक्टर के, खर्चा म्हारा लगेगा। इसने ना भाई, के बदपरहेजण सै, जीभ तै काबू है कोन्या, कदे ते पत्ते चाट रही है या। बेटा, धरण डिग्गी थी जब वो दही खाई थी। माँ, तन्नू बेरा है, पहले नुकसान हो गया। के नुकसान हो गया? उनने माथा खराब कर दिया। इसा ही काम पे दिमाग था, फोन साइलेंट था और एक और वर्कर आना था, उसका फोन ना ठा पाया, वो उल्टा ही चला गया। और उल्टा नू गया क्योंकि एडवांस दे रखा 2 महीना पहले, कड़े मिले वर्कर। अरे वर्कर, वर्कर छोड़ बेटा, वो एडवांस रुपये भी ना मिले तन्ने उल्टे। किम्मे ना मिले बाबू। फोन मिला के देख लिए, तेरा साइलेंट था, उसके साइलेंट पाया करेंगे। बंद आओ सीधा। बंद आवे है। असल में सारा का सारा काम तू भी जाणे है भाई, किसके कारण हो रहा है। अरे बाबू, यो नुकसान भुगता था, बंदा चाहिए, टाइम पे ना बनता किमे भी। भाई ठीक कहे, तो नुकसान वाली बात होगी, न्यू कुकर काम चलेगा मेरे। सारा दिमाग तो वा खराब करे है। भाई मेरे ते भी न्यू कह थी, अक मैं पेपर दूंगी, फलाना अर धकड़ा है, नौकरी लागूंगी। भाई सत्यानाशण है, तू ही ना समझाया कर। मैं उसकी गेल्या बात करता बेटा अच्छा नहीं लागूंगा। बहू आई गेल्या सुसरे बतलाते अच्छे नहीं लाग्या करे। तू तो कम से कम पकड़ के चोटी भीत कै भिड़ा सके उसने। भिड़ा दी ना उस दिन, नू ना कहियो यो के कर दिया। किम्मे ना करने जोगी माँ तू, मार मार ते कहे जा है, म्हारे सर पर चढ़ ले तू। मेरी गेल्या लड़े जा है या, नहीं, नहीं, उसकी गेल्या लड़ पड़े, उन्ने दो बात सुनाए जा, उठती ने, बैठती ने, उके गुट धरया कर, जब मानेगी वा। इतनी क्यां ने बोले, जै किमे करती हो तो तू। नू बेरा है बाबू, आपां ने किमे कर दिया ना, काल ने एक्शन लिया जाएगा। हाँ। तेरा किमे ना बिगड़े। जब भी चुपचाप बैठेगी वा, अर न्यू करती रहेगी, कदे किमे, कदे किमे। असल में मारना ना बने, एक्शन ना लिया करें। असल में मैं बताऊंगा। तू कोनी मार सके? यो क्यों मारेगा, डट जा ने भी। असली बात बताऊं? हाँ। डरे सै। डरे सै। तन्ने तो खाण ना आई जाए। हाँ। पूरे दिन। हाँ। मैं तो डरूं, डरूं, तू तो पैंट में मूतै सै सड़ सड़। क्यों घणी बोलण लाग रही है? इसने चिंता, तन्ने बेरा है, चिंता कितनी है? इसने सिर पर रखी हो। अरे मर्द माणस ने बीर के मार दिया, जिसा भीत के मार दिया, तड़के तू है न्यू कहेगी शर्म आई। अरे लुगाई लुगाई है तो आपस में 100 लाख लड़ो। अरे बाबू बोलण लाग रही है, एक थप्पड़ मारा था शुरू में। हाँ। ड्रामे करे थे माँ ने जब। हाथ नहीं ठाया करे लुगाई पे, नू नहीं करया करे बेटा, शर्म कोनी आई तने? बकवास करने लाग रही, ये बताओ। लाग रही। असल में भाई अब वो मनुष्य है, जब तक इसके परछाई मनुष्य तो थम सो। सही कहे। थम सो, तो टोह के ले आए। हाँ, ब्याह हमने करवा रहा है यार। अरे मन्ने मान ली थारी। भाई, के बताऊं भाई, ये तो जन्म, मरण अर लगन, ये माणस के हाथ तो होते नहीं है, तो भगवान के अधीन हो भाई, हो गया यो प्रथा, ना मन्ने बेरा होया। इसी पटाखड़ा पड़ेगा म्हारे घर में, क्या ना कराऊं है? ना तो एक धेला लेके आएगी मैं गेले, और ना क्या जोगी। अरे बेरा ना के कसूर काढ़े जा है, आज तेरी गेल्या लड़ पड़े है, तड़के मेरी गेल्या लड़ पड़े है, परसों इसकी गेल्या फै पड़े है। उ छोरी ने क्यों जानती मानती कोना, अपने आप ही कलेक्टर पाक्या चाहवे है। असल में भाई, या चाहती कोना अक इस घर ने आगे बढ़ा क्यूकर भाई। सारे यार दोस्त बतेरे खुश रहे हैं, एक मैं ही सा रह गया। भाई, मैं क्या करूँ, तेरे कर्म माड़े लिकड़े हैं। ये सारा दिन करे जा दिमाग की दही। तो फिर किते बदलवा के थोड़ी लाई जा है, इसका इलाज तो बांधना पड़ेगा। तू बांध इसका इलाज, समझाया कर इसने, धमकाया कर इसने, एक आधा अगर मुंडा टेक दिया करे। इस छोरे का न्यू थोबड़ा देखा जाए। फोन आया बाबू, जाऊँ सूं मैं तो। जा भाई देख, कोई वर्कर मिल जाता, हेलो। अपना तो काम चला। आया। बात सुन ले जय छोरा, इसके दिमाग में इतनी भड़क रही ना, कदे तो इसकी माथे की नस पाट जाएगी और कदे खागा फांसी। एक छोरा है तेरे, खो देगी हाथां ते। खानी दिख रही है ना, इसका फूफा लगा था वो, बिना पता आला नर दे दिए रुपये इसने दो तनख्वाह। तन्ने के बेरा, मर्द माणसां के सौ लेण देण होया करे। घर ताई जाना था उसने यो। तो बिजनेस न्यू ना चाल्या करे, पैसा पीसे ने कमाया करे, रिस्क लेना पड़या करे। तू तो घरां पड़ी रहे, खा जा छह छह टिक्कड़ तड़के सांझ, तन्ने बेरा क्या है का? इस छोरे ने कितनी अली जली रहे, इसका दिमाग सारी बार लाल रहे। दिमाग दिमाग की बात हो है, एक तनख्वाह का रख ले अगले की, अगला पे भाजै गुडलिए करदा, ठीक है? मेरे ऊपर मत ना भाजै, जितनी जीभ चलावे ना, उसके धोरे जाके उतने हाथ पां चला, ठोकर मार उसके, जब समझ में आवेगी बात उसके। मेरे आगे बोलने लाग रही पटर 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 पटर, तने न्यू बेरा है। ठोकर कोनी, पकड़ का चोटी पार काट दूं करता है। आजा। हाँ। देखूंगा। के तू मन्ने न्यू सोचे है? आजा, भीतर जा, देखूंगा किसकी आवाज आओगी, तेरी रोण की आओगी, उसकी चीखण की आओगी। जा। अरे बोले कोनी, मैं जानू सूं। जगाई तो सै, जो देखा के मैं करे तो। आए, इस फोन में लगी रही के सारी हाण। ये क्या हो गया माँ? क्या हो गया माँ? कोई काम धाम कोनी तने है ना? माँ, कर लिया मैंने सारा काम। के कर लिया? वो घड़िया तो मोधा पड़या, पानी की चलू भी कोनी उसमें। माँ, क्यों झूठ बोलण लाग रही? थोड़ी देर पहले घड़िया भर के ले आई। शर्म आ थोड़ी घणी, मैं बोलूं झूठ अक तू बोले है? मन्ने के झूठ बोल दी? झूठ? और के कहा है? मेरे पेपर देण जाणा है, मन्ने फलाणी नौकरी लागणी है। नौकरी के लक्षण है तेरे? एक कब जिक्र करया था मन्ने, थाम नाट गए, तो मैं के कह रही हूँ कि मैं? कह रही हूँ, कह तो घणी दे तू, मेरी छोरी की होड़ करे है कि उसने माँ नौकरी लगा के ब्याह होगी तो मन्ने भी नौकरी होनी चाहिए। तेरे बाप का तो लाग के आवर नौकरी। बाप का तो पढ़ के आगी, वो कम है के? कम है। ठीक सै माँ, मैं इस बार में कोई बहस कोनी कर रही थारे ते। पढ़ा दिए दो अक्षर तो पढ़ी ओड़ी, बड़ी ने तू रे ल्याई सै ट्रक भर के। पढ़ाई तो ल्याई हूँ गैल, नौकरी लगवा दो ल्याओ, इब भर दूंगी मैं तो थारा घर। और मेरे बाप ताई जाण की जरूरत नहीं है, घणा ही कर रखा है मेरे बाप ने तो। अच्छा, बाप की तो घणी ए मेर आवे है, के का बाप तक ना जावे? माँ! शर्म आ तेरी घणी। माँ! छुट्टी छोड़ दूंगी। माँ, मेरे हाथ में दर्द हो रहा है। तोड़ूंगी साला। माँ! काम करन तो रह जाएंगे ना, ये पेपर देण में घणे चालना है ना हाथ, तोड़ दूंगी ना। ठीक सै माँ, मैं कोनी जिक्र करूँ आगे तै। करियो, काम कर। बैठ गई रे, मैं कुछ मेरे आगे बैठे ना कर, बैठ पे। आए, उरा और धूलम धूल। कॉलेज में ना गई? ना माँ, आज मैं छुट्टी कर ली। क्यों? मेरा जाण का जी ना करे था। छुट्टी कर ली और फिर झाड़ू काढण की के पड़ी तने? भाभी की तबीयत खराब है, बेचारी गोली लेकर सुत्ती है, थोड़ी आराम तै बोल ले माँ। अच्छा, तू डॉक्टर है भाभी की, हैं? वो महारानी सुत्ती है और तू काम करेगी। तो माँ, के जुल्म? डबल नुकसान है, एक तो कॉलेज में नहीं गई अर एक यो काम पकड़ लिया। तेरे पाड़ दूंगी ना टूरा ने, घणी चौधर ना बड़े। माँ, तबीयत खराब तो किसी की भी हो सके है, पर नू थोड़ी ना कि तम नू ये बात बोलोगे। तन्ने घणा बेरा उसका, घणी मेर आली ना बना तू। माँ, बात मेर की कोनी, नू तो देख ले कि तबीयत खराब है, बेचारी ने गोली ले रखी, को बार आराम कर लेगी, ठीक हो जाएगी, फिर कर लेगी काम वा। अरे एक दिन में कितने बिजली पड़दी, मैं कॉलेज में ना जाऊंगी तो। हाँ, अरे तो कोई बिजली कोनी पड़े, बिजली तो उससे पे पड़े सारी। डॉक्टर ने बुला के ग्लूकोज चढ़वा दे दो चार शीशी, प्या दे उसका, गेट में गेर दे। जब माँ नी ठीक हुई तो यो काम भी करना पड़ जाएगा। हाँ, करके देखे तू, यो काम है। अरे मैं पूछूं उसने। ना माँ, उनको आराम कर लेने दे। अच्छा, छेज बिछा दूं झालर तकिये लाके, अर सो जाओ दोनों नणद भाभी। क्यों मेरा करम फोड़ दिया बुढ़ापा में? मन्ने तो न्यू लागे है, तेरे ब्याह करण की भी जरूरत कोनी, इस्से गैल तेरे फेरे फेर दूं। पूरी भाभी की दीवानी हो रही है, फेर ठीक सै, तन्ने तो के बताऊं, उससे बताऊं जाके। माँ, माँ। आए। माँ, माँ। खड़ी हो, के गोली लाग रही सै? माँ, क्यां तै चिल्लाण लाग रहे हो, के हो गया? माँ, तू चाल, बाहर ने चाल जा। क्यों? बात करण दे मन्ने, बाहर ने चाल है। तन्ने या छोरी क्यों राखी आज कॉलेज तै? अर कॉलेज तै राख के अर काम लगा दी, तन्ने तो फ्री के नौकर पा रहे हम। माँ, भाभी ने कोनी कराई मेरी छुट्टी, मैंने खुद ने करी है। खुद ने करी है। माँ, मेरी तबीयत खराब हो रही है बहुत ज्यादा, मन्ने ज्यादा के हो गया, आज रुक गई तो कॉलेज में, फिर रोज जरूरी ना होता जाना। तो भाभी, तन्ने थोड़ा छुट्टी मराई मेरी, मैं खुद छुट्टी करके बैठी हूँ ना। के हो रहा तबीयत का? माँ, जाऊंगी डॉक्टर। खांदे आनी तो तबीयत खराब कोनी होवा, दही पक्का खा ले। हैं? अच्छा दही का गिलास पी गी तड़के, जब ना तेरा किमे हो रहा था। तो माँ, मन्ने धक्के तै प्याया था वो भी। धक्के तै प्याया था। तू चुप रह। माँ। भाग तू। माँ। 24 घंटे का घर में कलेश बढ़िया ना होता। हाँ। माँ, किमे काम सिखाओगी मन्ने इबे। मेरा तो बोले इसा सड़ खाया, ठीक है? अर तमने न्यू सोचा था ना, या मारेगी हमने। माँ, किमे काम तो मन्ने बता दे, भाभी ने किमे मत कह, मैं सारा काम कर दूंगी। मैं कर लूंगी, तू रह। इबे किमे लेट कोनी होई, तू न्यू कर, ठा के बस्ता कॉलेज में निकल जा। दिखा ना मन्ने, इसके धोरै बैठी दिख्या ना कर। माँ, 11 बज रहे हैं। 11 बज रहे, के बात होगी, आधी क्लास लग जाए, चल जा। जा मनीषा, तू चल जा, मैं कर लूंगा काम, जा। और दिन कुकर चली जाए 1-1 बजे। माँ, हाजरी लगा दी थी मेरी सहेली ने मेरी। तो गई ना माँ, रोला कर रही है ना। रोला यो है, खड़ी होके काम कर ले, मन्ने पड़ी अच्छी कोनी लागे ना, काढ ल्याऊंगी दीद्या ने। जाणे है तू मन्ने, बिमला कह दे मन्ने। करूँ माँ। करूँ माँ। खड़ी हो ले, कदे इसी मशीन ल्याणी पड़ेगी ताण खातर। उठो माँ, थोड़ी हिम्मत हो जाण दो, दवाई ली है मन्ने इब्बे। अच्छा, इब्बे दवाई ली है, एक दो जणे पाणी देणिये आवैंगे, जब या उठेगी महाराणी। तो माँ, थोड़ा बहुत असर तो होण दो दवाइयाँ का। आ जाएंगी माँ। रखी है। मार मंडासा, खेत कमा ले, काम कमा ले। अरे घणा एक धंधा सा घर में। सीमा पोई सो कर ले लुगाई। देख, क्यूकर अलमारी भरी पड़ी कपड़्यां की। न्यू भी नी ना जचा दे। ठीक सै माँ। खड़ी हो ले। आ उठ रही हूँ। लेटूंगी मैं, खड़ी हो जा। न्यू क्यां तै बैठ गया, माथा धर के, के हो गया? ठीक तो हो? मैं तो ठीक सूं। के हो गया? पर माथे ना हाथ धरूं तो के करूं? के बात भी? छोरे का काम कोनी चाल रहा कती है। काम ना चाल रहा? काम चालण के, यो काम तो ना करता, न्यू बता, के पड़ी थी किसे ने, किते किते पीसे फंसा दे है, काम तो पहले होणा ए था बावला। इब तो जो हो गया सो हो गया, लेकिन बालक भी तो देख्या जा है। यो छोरा 24 घंटे बेचारा इतना परेशान रहे। फोन करूँ हूँ, कई बार फोन ठा ले है, कई बार ना ठांता। फिर और रुपये दे दे इसने, और छेड़ लेगा काम। कितने रुपये दे दूँ? रुपये दे के ठा के कितने तो जब तक का धंधा खुलवाया था, दुनिया भर का सामान, फर्नीचर, सारा चीज, सबके मन्ने लोन पे, ब्याज पे पैसा लेके, उधार किसे पे, ब्याज पे जब दिए थे पैसे इसते, ये बता काम में ना चाल्या, पैसे उनके आज ती देने हैं, सिर में बैठे। फिर के करां, तो ठाणे पड़ेंगे और किसे पे बूझ लियो थोड़े बहुत। भाई, तो छोरा ही देखा कि मैं इससे न बेरा है भाई, मैं तो के बताऊं भाई, मन्ने तो जो माणस जाणे थे उन तो पहले ले ही बैठा हूँ, दूसरे मांगूंगा, अगले कह देंगे पहले दे लिए। तम बुरा ना मानो तो मेरे भाई ने बूझ लियो। हम भाई, या और काल मलवा दे। आज तक किमे दिया है, मन्ने उन साला तै किमे लिया थोड़ी है। आपां भी तो टोक के देख लिया, काम आ जाए। मैं ना टोक्या करता इन साले सूड़्यां तै। कमाल की बात कर दी, साल्यां तै ल्यूं मेरे कती धरती में आटे करे हैं। मैं तो स्टेशन में बैठ के भीख मांगणा मंजूर सै, तेरे भाइयां तै कदे भी ना ल्यूं मैं। साबत उम्र का उलाहणा दे देंगे वे, वो ना बसण देती, तू पाछे तो मेरी नाड़ पे पा धर लेगी। आप थोड़ी कहोगे, मैं कह दूंगी। क्यों कह देगी तू? मन्ने कोना चाहिए किसे साले का स्यान। फिर ठीक सै, बतेरी जानकार है तेरी दुनिया, दे देगी तन्ने। कोई ना देवे, बतेरी बूझ के देख ली, तन्ने के बेरा। तू के सोचे, माड़े घर बैठा, माथे पै हाथ धरे हुए बैठा था, माथे पै हाथ आदमी कती आखर में धरया करे, जब उसके हाथ पां कती हल्ले हैं। उनका बूझ ले, अरे ईश्वर का, उसका बाप रिटायर आया, इब रुपये ले आए घणे सारे, दे देंगे तन्ने, नाटा ही कोनी। अरे बूझ ली, न्यू बोल्या कि नया मकान ले लिया, सारा पैसा उसमें लाग गया, माँ ठीक है भाई, तमने मकान ले लिया, कोई बात ना, झूठ बोले है, साच बोले है, मन्ने के बेरा, लेकिन अगले ने न्यू बेरा है, दुनिया ने बेरा है, टोटे में पड़े हैं, कोई पैसा ना दे, सब जाणे है, दे देंगे, तबाह होड़े क्यूकर। तेरी ताई बतेरी धोरे बूझ ली, वा भी करया करे ब्याज का काम। मैं उससे ही बूझ ली, वा न्यू बोली पहले ना दे लिए, हाँ, अगले कती ना जुदे और। ले राखे आपने। ले राखे सैं, तन्ने जाण रही रे। यो छोरा है, यो न्यू हांडे जा भाटा बढ़िया होता बेरा, मन्ने तो इसकी चिंता हो रही है। यो आप देखेगा भाई, के देखणा है और के ना देखणा है। जुगाड़ तो मेरे पे है, फिर तो मेरी माने भी कोनी कदे। के जुगाड़ सै तेरे धोरे? टूम छल्ली सै, अपनी ओळ सोळ कर लेंगे। जा ने। फिर बन जाएंगी। हम बे, टूम छल्लियां तै कुछ ना होया करता है। कितनी टूम छल्ली ले रही है इसी? ठीक सै, तू के मेरी मान्या करे? हाँ, तू जाणा, तेरा छोरा जाणा। 15-20 लाख रुपया टोटा बढ़ रहा है। जब तो न्यू धुम्मा सा उड़ाओगे रुपया का। 2-2.5 लाख रुपया टूम छल्ली ले रही है, उनके ऊपर मेरा टोटा धोवे गया। बेवकूफ किते की, इसने बेरा तो सै कोन्या के चाल रहा है, के ना चाल रहा है। आप देखेगा भाई, यो छोरा इब अपने हाथ पा कट लिए भाई, तू देखिए सै के ना है के है। बस, आप ये लोटे। भाई, सारा सामान आ गया, और भी किमे रह गया? ना, और के रहा था बाबू, किराया दे के आया उसने। एक बात बता बेटा, इस सामान ने भी ठा लिया तू, सामान ने तो उड़ै पड़्या रहण दे। अच्छा बाबू, वो किराया लग गया था रे। तो के बेरा, तड़के का टाइम का कुछ ना बेरा, मन मन तड़के ना काम बावड़्या है। महीना होंदे देर ना लगती बाबू, 20,000 रुपये देने पड़े हैं, कितना होंगे? बात तो तेरी ठीक सै भाई, यो आड़ै पड़्या पड़्या सारा सामान खात हो जाए, कहते इसने बेच दे किते भाई, सुथरे ही रेट मिलते हो। बाबू जब लेवां हैं ना, इनके लाखों लागे हैं, हाँ, बेचांगे ना, फिर देखिए। या बात सही कहे भाई। भाई दूसरे की चीज खाक की हो जाए, अपनी चीज लाख की मान जाए लोग। म्हारी इस चीज ने कौन भांग के भाड़े लेगा? अरे यो लाखां का सामान सै, उन्हें क्यूकर दे दिया 10-15 हजार रुपया में? बेरा ना किसकी नजर लागी, अच्छा भी अच्छा काम चल रहा था, तो मैं रोड पर आ गए। भाई के करेगा? के करूँगा बाबू, घर में तो बैठा कोन जा, उसकी शक्ल देखते मेरा तो छुआ होगा, उसकी वजह से नाश होया है। जिस दिन तै उसने आड़ै पैर धरया था ना, उसे दिन तै नाश होने लग रहा है। भाई, वा तो होली जो होली, इब छोड़ उन बातां ने, ठीक सै। बात तो गुमड़िया कर बाबू। अरे फिर गुमड़िया थूक लाए तो ठीक नहीं होया करते भाई। अरे भाई, करेगा के, मैं तो न्यू सोचूं हूँ इब, जवान बालक सै तू। दुकान पे काम करूँगा बाबू, और के है, आड़े कोई लावा धरो कोई फैक्ट्री थोड़ी है। किसी और की नौकरी पकड़ेगा? हाँ, करनी पड़ेगी मजबूरी में, लत्ता कपड़े की, वो जूते की, इन पे करना पड़ेगा। भाई, तन्ने शुरू तै ही खुद का धंधा करया है, हैं? और तू क्यूकर करेगा दूसरे के तले नौकरी? मजबूरी। तन्ने तो चार चार पांच पांच माणस अपने तले राखे हैं रे, तू दूसरे के तले नौकरी करेगा भाई? के बतावां, सब कम टाइम के दिन सै। सबकी मजबूरी है बाबू, मजबूरी में के करना पड़ जाए आदमी ने। फिर वे देंगे के? वे देंगे तन्ने सारे इसे 10-12 हजार भाई, उनमें चलेगा के? 10-12 हजार भी कड़े बाबू, 8 से लेके 10 तक लास्ट। फिर 8-10 हजार रुपया में भाई, इतना बड़ा ढूंढ है वो मेरे यार, बहू भी सै, तू भी सै, मैं भी सूं, तेरी माँ भी सै भाई, और घर के बाहर के यार, न्यू मुंह तो मच्छी पकड़ी जाएगी। करना पड़ा गुजारा बाबू, और वाए बात सै, शर्म तो आवे सै, थोड़ा बहुत तन्ने भी करना पड़ा बाबू। मन्ने भी जाना पड़ेगा भाई, ठीक है, मैं भी किते न किते कोई चौकीदारा कर आऊंगा। और भाई आजकल इसी बात सै भाई, किसे फैक्ट्री के आगे जो 8-7 हजार मन्ने दे देंगे ना, तो मैं तो कुर्सी पे लेके एक लाठी भाई, रात ने जा बैठ जा रहा हूँ, दिन में सो लिया रहा हूँ 4 घंटे, और पड़्या पड़्या घरां के करूँगा भाई? माणस ने माणस का सहारा होया रे, किमे तू कमा, किमे मैं कमाऊंगा, जब वह काम चलेगा भाई, वह दिन तो गए। सोच सोच के जमा नस पटन हो रही है। भाई, तू अपने किमे मत करा लिए, ठीक सै, हैं? बेटा, कोई बात ना, जो होली सो होली। अरे भाई, घणी इब सोच करने की जरूरत ना है, भीतर चाल दे, घाम अर गर्मी बहुत सै। रोटी टुक्का खा ले किमे, बता देख, छोरे का सूख का चूड़ा हो गया। यो शरीर था इसका, सबके में इस निरभाग इस बहू के कारण। जब तक घर में पां पड़े हैं ना इसके, जब तक किमे न किमे टोटा ए बढ़िया है, कोई ना कोई नफा, कोई ना कोई फायदा। अरे मेरे यार, कति फायदा नाम की चीज नहीं। भाभी, देख ना यो सारा सामान क्यूकर घाम में धरया है, धरा धरा खराब ही हुआ है, और कोई खरीदता भी कोनी। बाबू ने कई जगह बात कर ली। के करां तो, काम जमा ठप हो गया, एक चवन्नी का भी किते तो सहारा नहीं दिख रहा। मेरे तो किमे समझ में नहीं आ रही। समझ में तो मेरे भी नहीं आ रही, पर करां के? पर मन्ने सोची भी ना थी इतना घाटा आ जाएगा। काम इतना बढ़िया चल रहा था, कदे दिमाग में भी कोनी आई यो दिन भी आ जाएगा। मनीषा, मेरे धोरे एक आइडिया है। देख, आपां अपणा यो काम दोबारा शुरू कर सकां बिना घर तै बाहर जाए, क्योंकि घर के बाहर जाण की तो परमिशन देते कोन्या ना। इसमें किसे पढ़ाई लिखाई की जरूरत। मेरी बात सुण, आपां घर नै खाणा बणावांगे अपणी रसोई में। अर आजकल किराए पर बहुत से सिंगल आदमी रह हैं, सिंगल लेडीज इसी रह हैं जो खाणा नहीं बणा सकती। हाँ भाभी। वे टिफिन बांध लेंगे अपणे घर तै दोनों टाइम का। इब तू सोच, अगर 100 आदमी भी अपणी रसोई तै जुड़ गए और रोज के दो टिफिन जाओगे तो कितने टिफिन होगे महीने के? उनके पैसे भी अपणे तै देंगे। और मन्नै यो काम सही लाग्गै है, यो अपणा सामान भी यूज हो जाएगा, रेस्टोरेंट का जो सामान बाकी है वो भी यूज हो जाएगा। हाँ भाभी, तू सही कह है। घर नै रह के तो आपां चाहे किम्मे काम कर ल्यां, घर के नाटैं भी कोनी गे। मनीषा, पर मेरी हिम्मत कोन्या मैं माँ बाबू आगे इस बात का जिक्र करूँ। मेरै याद है, माँ नै क्यूकर मारे थे मेरै। तू ए बात कर, तू ए हिम्मत कर। भाभी, या बात तो सही कहो, घर के कदे ना मानेंगे, और तो और भाई भी अपणा साथ ना देगा। अर मनीषा, बिना बताए कर नहीं सकते, एक बार तो उनके कानां में काढणी पड़ेगी या बात। एक काम करां, दोनों कट्ठे मिलके न फिर बात करां माँ तै, के बेरा मान जा तो। फिर माँ तै बात करण का फायदा कोनी, सारां नै कट्ठे बिठा के बात करांगे। देख लिए भाभी, कदे भाई छोह म्ह आवै। ना, किमे छोह म्ह ना आवै। काम करना बहुत जरूरी हो गया मनीषा। अर वो भी, जै आपां नै इसे टाइम पर साथ ना दिया, तो के फायदा अपणा पढ़्या लिख्या होण का? नू बता। या तो सही कह भाभी। चल ठीक सै, कोई बात कोनी, हिम्मत करके आपां बात करांगे। जिसी रहेगी उसी देखांगे पाछै, नहीं कोई और सॉल्यूशन निकालांगे। ठीक है, चल। ये ठाली बैठ के उल्टा सीधा दिमाग भी चालण लाग्या के? भाई, इसमें उल्टा सीधा के है? घर के भीतर ही तो काम करणा है। अच्छा, तू भी इसके गेल हो ली मैं। एक बात बताओ, घर में घर के माणसां की भी तो रोटी पाणी करां हां, जब वे बाहर करके दे देवां, 2 रुपये बणैं, नुकसान थोड़ी है। अर बाबू, एक बात बताओ, रेस्टोरेंट पर माणस लाग रहे थे, वे भी तो बाहर पहुंचाया करते खाणा बणा बणा। बहू, तू मन्नै एक बात बता, तन्नै म्हारे ती तो रोटी पाणी खुआ के बैठा दी हम घरां, क्यों सारी दुनिया नै घरां बैठाण पे लाग रहे हो तम दोनों जणे? बाबू। कमा खा लेण दो किसे नै। आड़ै तो 10 बार कहणी पड़ै है, जब रोटी आवै है। हाँ। बाहर की पुगा देंगे। बता, के काम शुरू करोगी तम, अर के तमनै करणा आवै सै? इब ये दिन आगे म्हारे, थारी कमाई खावांगे के? बाबू, थाम एक बार मेरी बात मान जाओ बस। खर्चा तो किमे लागणा ही कोनी, म्हारी मेहनत लागणी है बस। सामान सारा धरया है अपणै। पहले डिप्रेशन में जा रहा हूँ, ऊपर तै इतनी बात पहुंचा देगी। भाई, एक बार भरोसा तो करके देखो ना। और डिप्रेशन में किस वजह तै जा रहे हो? थारी वजह तै। कोन्या गोज में। हाँ, म्हारी वजह तै। तो फिर रुपये कोन्या गोज में, ना घरां बैठी रहण दे, किमे सोच लेंगे बहू, बीच में मत बोलो तम दोनों जणी। थारे चक्करां में आके किमे और नुकसान खा बैठे। कोए से माणस की हानि करा के मानोगे के? धन हानि तो होगी, जन हानि और करा के मानोगे बाबू। बाबू, एक बार सोच के तो देखो, के बेरा बढ़िया काम चल जा, और ऊं भी रुपया धेला थोड़ा लागै, मेहनत लागेगी, घर नै बनाणा है, बाहर भी कोन जाणा। बहू, इब चुप हो जाएगी? जब तक एक बार मना कर दिया। बाबू। तो कायदा सै के नहीं बड्डे छोटे का? रुक जा, रुक जा, तेरै समझ में ना आई, मेरै आगी। इसनै चाहिए कलेश, कोई मुद्दा, करणा किमे नहीं। जा कर, ये काम करेगी, देखांगे कितने भंडार भर देगी, या दो रोटी पो के हमनै अमीर करेगी। भाई, तू डट जा, तू फिर इसकी बात मानने लाग। बाबू, रुक जा ना तू, धक्के मार के बाहर भी काढ दूंगा फिर मैं। कर लो भाई, तुमने जो करना है, कर लो। रोटी पै उरे गुर्दे हांडेंगे भाई, घर की रोटी तो पोवै कोनी। भागवान, यो छोरा कति सही कह रहा है, कोई बात ना, इन्हें कर लेण दे। यो भी जाणै है, मैं भी जाणूं और तू भी जाणै है, होणा जाणा कुछ सै नहीं। या फेर किमे नुकसान खा बैठेगी, उसके पाछै देखिए फिर मेरे रंग। मैं ना, फिर मेरा फैसला जो होगा, तुम दोनों नै मंजूर करना पड़ेगा भाई। मन्नै तो बाबू पहले तै मंजूर सै, और बता। और नुकसान उठाण की मेरी तो गुंजाइश है नहीं, चाहे बेशक मन्नै इनके घरां भेजणी पड़ो, पाछै फिर तू भी नाटै भाई, तू भी बाहर चला जाइए, बेशक मैं नहीं रखूंगा फिर इसनै घर में और नुकसान नहीं उठाऊंगा। बाबू चाह ती बनानी कोनी आंदी, कड़े के खाणे पहुंचाओगी? हाँ यार, लोगां किसे 10 लाख जाएंगे की कब्जी हो जाएगी, माणस काम छोड़ के घरां बैठ जाए, म्हारा तो बैठा ही दिया इन्नै भट्ठा। बेटा, तू जब खुद के ऊपर बाजण लाग जाए ना, सारा ज्ञान आ जा सै। मेरा माँ क्यों रहा है? हाँ। वो मैगी मूगी ल्यावै है, और मैगी में किमे गेरणा कोनी पड़ता, आगै तै मसाला आवै है, तो इनका दिमाग में बेरा के बड़ रहा है, बहुत बढ़िया खाणा बणावां हां बस। जब तो उन मैगी खा खा के पीली पड़ी है। ये बेरा पटेगा। दही के ऊपर मांस नाम की चीज होती है, देख लो। सब्जी सुब्जी बनानी पड़ेगी ना। ठीक सै भाई, सारा बेरा पाट जा, टोटा नफा के होगा। सवेरे उठे ही बखत है। हाँ। न्यू टिफिन पैक ना हो। ठीक सै। मन्नै बेरा के देखे थे ना। मैं दो दूध की थैली ले आऊं, चाय पी लियो। लिया बाबू। ठीक सै बेटा, सारे लाग जावांगे, आपां कहां इसका गाम ना करां, हम ना करां। सारे लाग जावांगे। माँ, उसका हाथ की तो बढ़िया लगे कोनी, चढ़ा ले इतने चा, बाबू दूध लेके आवे इतने। ठीक। मैं तो थोड़ा बहुत आराम कर ल्यूँ। ले, ये रजिस्टर्ड तो हो गया है, मतलब ये आज का बाद जो भी ऑर्डर आऊंगे ना, अपन बेरा लग जाएगा। चलो, यो काम तो ठीक हो गया। और? बस मैं नू चाहूँ हूँ, भगवान यो काम बढ़िया चल जा। ना तन्ने तेरे भाई का बेरा है, सच में मेरा बैग पैक करके अर मन्ने घर का राह दिखा देगा। हाँ, आप एकले कोनी, इसमें मैं भी हूँ, मन्ने भी गेली भेजेंगे फिर। तन्ने तो कित भेज देंगे, पर एक ऑर्डर आया है। भाभी, या तो बड़ी खुशी की बात है। इबे तो रजिस्टर्ड होया था, इतने में ऑर्डर भी आ गया। यो अपना नजदीक ते है कोई, फिर यो नू कहे जी, मन्ने एक बार घर पे आके बात करनी है। हाँ? बाबू अलाउ ना करेगा नू। कोई ना, आपां एक बार तेरे भाई ते कह देंगे, तेरे भाई ते मिल लेगा वो। ठीक है, मैं मैसेज छोड़ दूँ, लोकेशन भेज दूँ। हाँ। भेज दी। बस भगवान, म्हारा काम बढ़िया चल जा और घर के बहुत ज्यादा खुश हो जाए, उनकी सारी टेंशन खत्म हो जाए। ठीक है, यह चीज़ कोई ना, पढ़ाई तो नहीं तो ऊँ सेल्फ डिपेंड तो हो जावांगे। फिर मन्ने लागे है, जो अपन सोचा है ना, भगवान उसमें अपना साथ जरूर देगा। बिल्कुल देगा, क्योंकि आपां ने कदे किसी का गलत ना करा, ना किसी का गलत सोचा। हाँ भाभी, तो देर किस बात की है? भाई ने बता दिया, बात कर लेगा भाई। ठीक है, चल बता ए देवां, मिल लेगा बाहर की बाहर उसते, वो के कह के ना सुन लेगा। ठीक सै भाभी। राम राम भाई। राम राम भाई। कौन भाई? भाई लक्की। अच्छा, वो मैसेज करा था। हाँ। बैठ जा भाई, बैठ। हाँ भाई, बता। भाई, बताना क्यों था? रोटी बांधनी है मन्ने मेरी दो टाइम की। दो टाइम की? रुपये की तो बात होई कोनी तेरी। 4000 रुपये लागे भाई। 4000? भाई, मैं 5000 देण नै तैयार हूँ, पर रोटी बढ़िया दियो। कोई शिकायत कोनी आओ भाई। रुपये पहले तो किमें थोड़े बहुत देने पड़ेंगे, और फिर महीने बाद दे दिए। भाई, कोई दिक्कत कोई ना, चाहे सारे इब्बे ले ल्यो, पर मन्ने खाणा बढ़िया दे दियो, क्योंकि बेरा है भाई, किमें तो मैं हूँ ऐसा, और ऊपर तै होटल खाणा खा खा के नै तबीयत भी घणी खराब रहण लागी, तो मैं मखा घर का खाणा मिलेगा ना, थोड़ी तबीयत में भी आराम हो जाएगा। ये तू आ रहा है ना, तन्ने टेस्ट करा देंगे। थोड़ी देर में सब्जी बनेगी, रोटी भी खा लिए, बेरा पाट जाएगा। टेस्ट की तो के बात हो भाई, विश्वास होया कर आदमी पे। तो विश्वास तो भाई, वाह बात सै, कह तो दी, बढ़िया खाणा मिलेगा, कोई शिकायत कोनी। ठीक है भाई, पेमेंट मैं ऑनलाइन कर दूँ? हाँ, किमें फिलहाल कर दे, आधे तो कर दे। ठीक है भाई, और डिलीवरी वाला भी वो हो जाएगा कि या फिर मन्ने आके ले जाना पड़ेगा? कोई बंदा तेरे जानकार में हो, उसने भेज दिए ना, तो फिर भाई बात मारती बस है कोई, और वह उसने बेरा भाई, कोई भेजा करे, भिजवा देगी वह। आप भिजवा दियो भाई, हो सके तो। तो लेकिन उसका चार्ज अलग लगे भाई। भाई बता तो दे, चार्ज मैं देने तैयार हूँ। तो नू लगा ले तू, महीने के हिसाब से 40 रुपये अलग तो लगेंगे रोज के। कोई दिक्कत कोनी भाई, मैं डाल दूंगा, स्कैनर दे दो आपका। दे भाई। 60 टिफिन हो गए टोटल इबके, 30 टिफिन और पेंडिंग है, वे और बना दूँ फटाफट। एक तो ये और पैक करके भिजवा दूँ, बेरा ना वो डिलीवरी बॉय भी आया है या ना। बेरा ना कित रह गया यो भी। मैं कितनी देर तक वेट करने लग रही हूँ आपका। अरे लो, ले जाओ जल्दी से। ठीक है। और 30 टिफिन और है, वे मैं पैक कर दूँ। हाँ, जल्दी आ जाइयो टिफिन पकड़ा के। ठीक है। ठीक है। बिना संभालिया तो होगी म्हारी, सारी लाकड़ी ठा ली। ये बेहुदी सै ना, मौका देखा, ले जा भर के बांध के भरोटा। संभाल तो सकूं नी। तू अड़ै काट्टे में अपने हाथां नै फड़वाए जाइए, और घर में जाड़े जाम जाएंगे। क्या हो गया? हो गया के? रोज की रोज घर में बेरा ना कै न कै, कोई 20 साल का, कोई 30 साल का, कोई 60 साल का, नरे तो मर्द माणस आवे हैं, कदे कुंगर आवे हैं। बेरा ना घर का घेर हो रहा, बात समझ में नहीं आ रही। कौन आ गया? ये टिफिन शिफिन, रोटी पानी, बेरा ना के तो इनका काम चल रहा है। मन्ने के बतावै है, मन्ने तो सारा बेरा है। तो तेरे काम कराएड़े ये भी, ये बिजनेस आले भी। तो और के करूं, मर जा, कुएं में कूद जा, फांसी खा जा। तू बता दे, के करना है? कूद जा, म्हारे लगा दे फांसी। तो मजबूरी थी उस टाइम पे, आना पड़ता तो के करता, 24 घंटे की कल है, माणस ने ले जाया रे घर में के, समझ गई? ज्यां तै मन्ने न्यू सोची, कोई बात ना, पहले तू दांत बजाए जाया करती, ये भी अब टिकण देती ना। इतनी लाम्बी कलेह क्यां ने करनी है? मैं कर लो भाई, तुमने जो करना है। 40-40 रुपये बचण लाग रहे एक टिफिन में, बता के 40 रुपया में घर चाले है? 40 कोन्या बचते, 60 रुपया का टिफिन सै, ना बेरा हो तो। तो फिर 60? 20 रुपये बचे सै, 40 की रोटी लाग गई। अरे तो फिर 20 रुपया में के हो है? 20 रुपया में आज बीड़ी का बंडल कोन्या आंता। अरे 20 रुपया में घर चलाया चाहूंगी। देखो, ऊंट बैठे तै गा, पर किस करवट बैठेगा, टाइम बतावेगा। हाँ। ये देखण देखण में उम्र बीत जाएगी म्हारी तो। मैं के करूँ फिर बता, ये मैं किसके तै घरां बड़ूँ? घर एकले देख वो ऐसे, ओड़ै जा हो, मन्ने तो ये चीज दिखण लाग जाए, कदे आ छोरी, कदे आ बहू, लोगां के टीकड़े पाथ पाथ के, बांध बांध के देण लाग रही। बता या म्हारै बहू आ रही सै, या किसे और कै बहू आ रही है या? यो बण तो न्यूए रहा काम है। अरे या इब कुकर उठे है, 4 बजे उठणा और 12 बजे सोणा। देख ले, वाए बहू होगी भी। या छोरी और बिगाड़ के तगाड़ दी, ना ही इसका पढ़ाई लिखाई में ध्यान रहा। मैंने सोचा था, मखा कोई बात ना, करके इसका रिश्ता सुथरी ही जगह, किते ओड़ै आगे पढ़ लिख कर सरकारी अफसर बन जाएगी। मन्ने के बेरा, लोगां के जूठे भांडे धोंते हांडेंगे दोनों जणी। बिजनेस सब बढ़िया करो डट के, थोड़े दिन में तन्ने भी लगावेगी बर्तन मांजण में। बे, ना। लगना पड़ेगा, बिजनेस सै थारा। तो फिर मैं लागूंगा के, गेल तू नहीं लागेगी? मैं तो आग भी ना लगाऊं। ना सुना इस घर का। ना, मैं तो अपना मोदी दे 30 किलो की उन लेके खा लूंगी अपना, मन्ने जरूरत कोन्या। हाँ, बस अपनी भरी और जग सरी। ठीक सै, हाँ, मन्ने काम कर लेण दे, तन्ने तो काम सै कोनी। काम के करे है, डरती पड़ी है। हाँ, ना तो अपना घरां बैठे, वो बहू ने धमकावे जाके, पर लेकिन ना डरे है ना। मन्ने अपना काम भतेरा, जा। हाँ, तेरा मारेगी गट्टे पर सोटे, अच्छी तरियां जाणे है, बहाने बहाने। न्यू तो नहीं रस्सी लिया दान देना, ये बांध दिया। हाँ। बाबू, घर तो बढ़िया है, एक नंबर का। हाँ, ठीक है। अरे बेटा, से तो ऊंचा भी घणा है, पाछे नै लोग कदे पड़ जा। बाबू, उरे उरे तो नहीं, भीतर चाल के देखो एक बार। और उरे आप नै चम्मच लेण की भी जरूरत कोन्या। हाँ भाभी, बेशक किमे कर ला, लेकिन आप टिप्पण बनाना बिल्कुल नहीं छोड़ा। आ जाओ। आ जाओ, आ जाओ। ले भाभी, इस घर में आ तो गए, फिर बेरा ना सामान दे, क्यूकर सेट हो, कितने दिन लागेंगे? कोई ना, इन बातां छोड़। मैं न्यू कहूँ थी, सोफा सेट है वो हॉल में शिफ्ट कर द्यां, यहाँ पे बेड डलवा द्यां, बाबू ने दे द्यांगे यो कमरा। तन्ने बेरा ना बाबू बेड पे ना सोया करे, बाबू नै पिलंग चाहिए, पिलंग न्यारा घालेगा। कोई बात ना, तो पिलंग ले आवांगे। भूल भी गए थे, लिया भी कोन्या। और? चल ठीक सै, धीरे धीरे सारा सेट हो जाएगा। एक बार सफाई वाली तो बुलानी पड़ेगी, इतने बड़े घर में अपने बस। आपां कर लेंगे। के बतलाओ हो ननद भाभी? बेटी, बहुत सुथरा घर ले लिया। अर बेटी, यो सिर्फ और सिर्फ थारी दोनों की मेहनत के कारण। ना बाबू, मेहनत थी म्हारी तो, साथ तो थमने दिया है, थारे साथ के बिना के होता? हमने कोई साथ ना दिया। बेटी। बस हमने उम्मीद ना तोड़ी, हम तो गलत करते रहे तेरे गेल, अर तू सही करती रही। वो कह रहे ने, सच्चाई की हमेशा जीत हो है, और तू जीत गई, हम हार गए। बेटी, हर न्यू कह दिया करे सै, अक नहर के बहाव की गेल्या तो हर कोई तैर लिया करे, पर जो नहर के बहाव के खिलाफ तैर के तुमने जो जंग जीती है ना दोनों ने, या बहुत बड़ी बात सै, बहुत बड़ी। कोई बात ना बाबू, अर आज तो अपने खातर खुशी का दिन है, तो थम न्यू रो ना, उदास ना हो, और ना थमने माफी मांगण की जरूरत। बेटी, किस माटी की बनी है तू? मन्ने कितने ताने मारे तेरे, कितनी धमकाई, फिर भी तेरे माँ, माँ मुँह तै लिकड़ी, और इज्जत के काम करके दिखाए बेटी तन्ने। माँ, मेरे माँ बाबू ने एक बात सिखाई है, तेरे गैल चाहे कोई कितना ही गलत कर लो, पर तू अपना सही रास्ता ना छोड़िए और ना अगले गैल गलत करिए, बस। हाँ बेटी, अच्छे थे वे। देख ले बेटा। अच्छे संस्कार थे उनके। अक्षय, तन्ने, मन्ने, हमने के कुछ ना कही, हमने इनके ऊपर कितने लांछन ते ना लाए। अक तमने हम घरां बैठा दिए, अपने हाथां के टूक खवा खवा के म्हारा भट्ठा बैठा दिया, दूसरे ने खवा खवा के तम उनके भी क्यूं जिंदगी ने नष्ट करने लाग रहे सो, इतनी इतनी सुन के भी। हाँ, बेटी, तम दोनों ने फिर भी अपनी मेहनत तै तम हमने फर्श पर तै अर्श पे ले आए। बेटी, मैं हाथ जोड़ के अपनी गलती मानूं थारे दोनों तै। बाबू, न्यू बार बार हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करो। और जो मन्ने करया है, वो मेरे खातर नहीं, अपने परिवार खातर करया है। तो बस, जब ना समझे, इब समझ गए, भाई बहुत बड्डी बात है। देख प्रिया, जो तमने भी वो टिफिन वाला काम कर रखा था ना, इसने तम भी बंद कर दो। किसी बात करो हो? इसने हम संभालांगे। ये मतलब है बेटी छोरे का। पर बेरा है, तन्ने म्हारा सपना पूरा करे है, ये सारे मिलके हम तेरा करांगे। तू पढ़ाई कर और कामयाब हो। हाँ। हाँ बेटी, ठीक है। ठीक है माँ। जा बेटी, इब किमे बना बनू ले, किमे ल्या रहे हो रसोई रसाई का किमे। हाँ बाबू, सारा बनाऊंगी। बर्तन भांडे सारा सामान ले आए थे। बेटी ठीक सै तो जाओ किमे बना लो, कितना खुशी का दिन सै। हाँ साहब, आजा देख भागवान, तन्ने सारा घर दिखाऊंगा, देख पैड़ी आप चढ़ाऊंगा तन्ने। राम राम जी। तो किसीक लागी थमने वीडियो, कमेंट करके जरूर बता दियो। हमने अपनी तरफ तै पूरी कोशिश करी है कि कुछ अच्छा बना सकां, कुछ अच्छा दिखा सकां आपने। तो म्हारी कोशिश किसीक लागी है, या भी कमेंट करके बताइयो। बाकी चैनल ने सब्सक्राइब कर लियो, क्योंकि म्हारी नई नई वीडियो चैनल पे आती रहेंगी कंटिन्यू। और शेयर कर दो, धुम्मा सा ठा दो।